दव पैरी होरमा संगी बगरिन। चाड़े चाड़े लाइव बरना की छूट ननके संगी बगरो। एकासे का निम्है दिम बअना रहचा का तनी चटपटा बेसे मेन्ता ओन्द्रआ सर। डेली डेली खाली व्याकरण मना हेरकी रई। तो अन्नेम बेसे चटपटा बेसे इन्ना मेन्ता रई। तो चाड़े चाड़े बरा। उपेंद्र पहला गे उतारा नना हेलरकदस, जगराम दव पैरी बआ हेलरकदस, दव पैरी। चाड़े चाड़े जाम संगी बगर बरा, फिर नाम स्टार्ट नोत। लिटिल अंशु, दव पैरी सर, दव पैरी। उपेंद्र दव पैरी, नलदस दव पैरी। मनीता कुमारी दव, गुड मॉर्निंग। तो एकासे का निम्है बअना चा संगी बगरो कि तनी चटपटा बेसे मेन्ता ओन्द्रआ। ई व्याकरण बरते बरते निमा गे उच्चका लग्गा लगिया। ते उषा उराँव दव पैरी। तो नम्है बेड़ा मंजा केरा संगी बगरो, गुचा नाम स्टार्ट नन्दत। है मला। इन्निम इन्ना चटपटा बेसे मेन्ता रई संगी बगरो, इंटरेस्टिंग, इंटरेस्टिंग। तो इबड़ा गे उतारा नना गे चिहुट ननके। पहला नंबर नम्है मेन्ता रई, कुँड़ुख़ एका परिवार ता भाखा तली। ऑप्शन रई, आर्य, द्रविड़, ऑस्ट्रिक, बर्मी। तो कुँड़ुख़ एका परिवार ता भाखा तली संगी बगरो, कमेंट ना। आर्य, द्रविड़, ऑस्ट्रिक, बर्मी। तो कुँड़ुख़ एका परिवार ता भाखा तली। कमेंट नन्ते काला संगी बगरो। कुँड़ुख़ एका परिवार ता भाखा तली। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, कुँड़ुख़ द्रविड़ भाखा ता परिवार तली, है मला। इदी ही मानिम मनो कालो B। अन्नेम नाम गुचा मुन्द एरदत, दूसरा नंबर एरदत संगी बगरो, कुँड़ुख़ गही अयंग कत्था एन्देर तली? कुँड़ुख़ गही अयंग कत्था एन्देर तली? हिन्दी, नागपुरी, कुँड़ुख़, मुंडा। कुँड़ुख़ गही अयंग कत्था एन्देर तली संगी बगरो? हिन्दी, नागपुरी, कुँड़ुख़, मुंडा। ई मेन्ता गही उतारा नना दूसरा गही, कुँड़ुख़ गही अयंग कत्था एन्देर तली? हिन्दी, नागपुरी, कुँड़ुख़, मुंडा। इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना चाड़े संगी बगरो। तो अक्कुन एन एरा हेलरकन 10 गो संगी बगर रअदर, लेकिन निम्है खाली पाँच गो संगी बगर गही उतारा बरआ हेलरकी रई, तो नीम जमुर उतारा नना गही चिहुट नना। कुँड़ुख़ गही अयंग कत्था एन्देर तली? तो ईद तली दूसरा गही मनो कालो, C मनो कालो संगी बगरो, कुँड़ुख़ दिम तली, है मला। कुँड़ुख़ गही अयंग कत्था कुँड़ुख़ दिम तली। अन्नेम नाम तीसरा नंबर मेन्ता एरदत, कुँड़ुख़ लेखाम एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई? कुँड़ुख़ लेखाम एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई संगी बगरो? मगही, भूमिज, खोरठा, मालतो। कुँड़ुख़ लेखाम एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई? कुँड़ुख़ लेखाम एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई? मगही, भूमिज, खोरठा, मालतो। तीसरा नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। तो कुँड़ुख़ लेखाम एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई। तो तीसरा नंबर गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, D मनो कालो, जे कि निम्है जमुर गही एरा हेलरकदन मानिम उतारा बरआ लगी। कुँड़ुख़ लेखाम एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, मालतो मनो कालो संगी बगरो। है मला, अन्नेम चौथा नंबर नन्दत संगी बगरो, कुँड़ुख़ कत्थान पुथी नेखय टूड़का तली? कुँड़ुख़ कत्थान पुथी रई आद नेखय टूड़का तली? ऑप्शन रई महावीर अरा महामनी, महावीर अरा शांति, महावीर अरा चौठी और महावीर अरा बसंती। तो चौथा गही मानिम उतारा एन्देर मनो कमेंट ननके। कुँड़ुख़ कत्थान पुथी नेखय टूड़का तली? जमुर गही उतारा। कुँड़ुख़ कत्थान पुथी नेखय टूड़का तली? तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो, महावीर अरा चौठी, है मला। कुँड़ुख़ कत्थान पुथी नेखय टूड़का तली, तो महावीर उराँव अरा चौठी उराँव गही टूड़का तली। इदी गही मानिम उतारा C मनो कालो, जे कि निम्है जमे संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी एरा हेलरकदन। अन्नेम नाम पाँचवा नंबर मेन्ता एरदत संगी बगरो, कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन बानर। कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन एन्देर बानर? पाँचवा नंबर रई, कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन एन्देर बानर? चाला टोंका, मड़ई, धुमकुड़िया, चाली। कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन एन्देर बानर? चाड़े चाड़े उतारा नना संगी बगरो, 5 गही एन्देर मनो कालो से, कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन एन्देर बानर? चाला टोंका, मड़ई, धुमकुड़िया, चाली। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, मनीता गही बरआ लगी धुमकुड़िया बानर। तो मानिम उतारा बरआ लगी, निम्है मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन धुमकुड़िया बानर, है मला। फिर अन्नेम एरदत, छठा नंबर एरदत, कुँड़ुख़ नू तोड़ एवंदा बरन गही मनी। कुँड़ुख़ नू तोड़ एवंदा बरन गही मनी। मून्द, एंड़, ओन्द, और इसन लिखचका रई नाख। तो कुँड़ुख़ नू तोड़ एवंदा बरन गही मनी। तेंगा संगी बगरो, छठा नंबर। कुँड़ुख़ नू तोड़ एवंदा बरन। मून्द, एंड़, ओन्द, नाख। तो तोड़ यानी एन्दरा मनी काली संगी बगरो, तो वर्ण मनी काली तोड़ मने। तो कुँड़ुख़ नू तोड़ एवंदा बरन गही मनी। जम्मो संगी बगर पहें अक्कुन नीम कमेंट मल नन्दर एरदन। तो जम्मो संगी बगर कमेंट हनी, कमेंट ननर संगी बगरो, 11 झन रअदर और कमेंट बड़ी स्लो बरआ लगी, लग्गा लगी मल नी जुड़का रअदर नीम। है मला, चोते चोते वीडियो एरा हेलरकदर मगर मल नी करदर, अन्ने एन घोखा हेलरकदन। तो कुँड़ुख़ नू तोड़ एवंदा बरन गही मनी, तो इदी मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो, एंड़ बरन गही मनी। पवन तिर्की दौ पिसर बालस दौ पैरी। तो कुँड़ुख़ नू तोड़ एंड़ बरन गही मनी काली, है मला। अन्नेम नाम सतवाँ नंबर मेन्ता एरा संगी बगरो, सरह तोड़ कुँड़ुख़ नू एवंदा बरन गही मनी। सतवाँ नंबर, सरह तोड़ कुँड़ुख़ नू एवंदा बरन गही मनी। सरह तोड़ कुँड़ुख़ नू एवंदा बरन गही मनी। एंड़, मून्द, नाख, पंचे। सतवाँ नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना। एरा हेलरकदन 7 गही B बरआ लगी, जमुन गही एरा हेलरकदन एन। 7 नंबर गही उतारा कमेंट नना, सरह तोड़ गही, सरह तोड़ कुँड़ुख़ नू एवंदा बरन गही मनी। मून्द मनी बअर हेलरकदर नीम, सतवाँ नंबर गही। उषा फिन 7 गही A नना हेलरकी रई, जगराम B बरआ हेलरकी रई। तो सरह तोड़ कुँड़ुख़ नू एवंदा बरन गही मनी, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, सतवाँ गही मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो। एकासे नीम कंफ्यूज मंजकर केरकर। सरह तोड़ कुँड़ुख़ नू एवंदा बरन गही मनी, तो एन गा बचतचका रहचकन एन, सरह तोड़ कुँड़ुख़ नू एंड़ बरन गही मनी। एन्दरा एन्दरा मनी, तो सन्नी सरह मनी ओन्टा और दिघा सरह मनी, है मला? सन्नी सरह और दिघा सरह मनी। कुँड़ुख़ नू सरह तोड़ एवंदा बरन गही मनी, तो एंड़ बरन गही मनी, सन्नी सरह और दिघा सरह। सन्नी सरह नू एवंदा गो रई, तो सन्नी सरह छे गो रई और दिघा सरह पाँच गो रई। है मला? अन्ने। गुचा मुन्द एरदत नाम आठवाँ नंबर मेन्ता, कुँड़ुख़ नू बकपुन गही एव गोटंग डाड़ा मनी। कुँड़ुख़ नू बकपुन गही एव गोटंग डाड़ा मनी संगी बगरो। कुँड़ुख़ नू बकपुन गही एव गोटंग डाड़ा मनी, तेंगा संगी बगरो, बकपुन माने वाक्य। वाक्य गही एव गोटंग डाड़ा मनी, कमेंट ना। आठवाँ नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो। कुँड़ुख़ नू बकपुन यानी वाक्य, वाक्य गही एवंदा डाड़ा मनी, कमेंट ना। ऑप्शन रई ओन्द, एंड़, पंचे, अख। कुँड़ुख़ नू वाक्य गही बकपुन गही एवं गोटक डाड़ा मनी, काया मनी टूड़चका रई। एरा संगी बगरो, तनी इंटरेस्टिंग मेन्ता बेसे नंजका रई, इसन मल बुझुरना बेसे। कुँड़ुख़ नू बकपुन गही एवं गोटंग काया मनी, काया मनी बाने के मतलब रई डाड़ा मनी या एवंदा प्रकार गही मनी, है मला। तो अकय दव निम्है जम्मोन गही एकदम मानिम उतारा बरना गही बरचा संगी बगरो। कुँड़ुख़ नू बकपुन गही एवं गोटंग काया मनी, तो इदिक मानिम उतारा मनो कालो B, एंड़ गोटंग काया मनी, है मला। इदिक मानिम उतारा मनो कालो एंड़ गोटंग, यानी दो गो मनो कालो, है मला। अन्नेम 9 नंबर एरदत नाम संगी बगरो, कुँड़ुख़ नू मेद एवंदा बरन गही मनी, कुँड़ुख़ नू मेद एवंदा बरन गही मनी। ऑप्शन रई ओन्द, मुन्द, नाख, पंचे। तो कुँड़ुख़ नू मेद एवंदा बरन गही मनी संगी बगरो, मेद कमेंट ना मेद। कुँड़ुख़ नू मेद एवंदा बरन गही मनी, ओन्द, मुन्द, नाख, पंचे। नीलमणि सात गही B नना लगी, एंगा लगी, तनी खोखा खोखा कमेंट नन्ते बरआ हेलरकी रई नीलमणि गही। 9 गो उतारा कमेंट नना संगी बगरो। कुँड़ुख़ नू मेद एवंदा बरन गही मनी तेंगना रई। पवन तिर्की हूँ B बरआ लस, जगराम उराँव हूँ B बरआ हेलरकी रई। तो कुँड़ुख़ नू मेद एवंदा बरन गही मनी, तो इदिक मानिम उतारा मनो कालो संगी बगरो मुन्द बरन गही मनी, जे कि निम्है मानिम उतारा बरचा संगी बगरो। अब एन्दरा एन्दरा मनी एरा इसन, ओन्टा मनी मुक मेद, मुक मेद, ओन्टा मंजा केरा मेत मेद, मेत मेद, और ओन्टा मनो कालो आलो मेद मनो कालो संगी बगरो। है मला, ईद मुन्द गोटंग मनी। तो एन्दरा एन्दरा मनी अदिन तेंगना गही चिहुट नंजका रहचकन, मनो कालो मुक मेद मनो कालो, मुक मेद, मेत मेद, और आलो मेद, है मला, मुन्द गोटंग मनी काली। आलो मेद यानी प्राकृतिक लिंग। गुचा अन्ने मुन्द मेन्ता एरदत नाम। 10वाँ नंबर मेन्ता एरदत, कुँड़ुख़ नू पिंजका एवंदा किसिम गही मनी। कुँड़ुख़ नू पिंजका एवंदा किसिम गही मनी। पंचे, मुन्द, नाख, अख। कुँड़ुख़ नू पिंजका एवंदा किसिम गही मनी संगी बगरो। कमेंट ननके, कुँड़ुख़ नू पिंजका एवंदा किसिम गही मनी। पंचे, मुन्द, नाख, अख। तो अकय दव ईद जम्मुर गही एकदम मानिम उतारा बरआ लगी एरा हेलरकदन एन। कुँड़ुख़ नू पिंजका एवंदा किसिम गही मनी, तो कुँड़ुख़ नू पिंजका पाँच प्रकार गही मनी संगी बगरो, पंचे प्रकार गही मनी, जे कि निम्है जम्मुर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई। है मला। अन्नेम नाम एरदत 11 नंबर एरदत, गुनखी एवंदा बरन गही मनी, गुनखी, गुनखी एवंदा बरन गही मनी, नाख, पंचे, सोय, सय। गुनखी एवंदा बरन गही मनी, नाख, पंचे, सोय, सय। 11 नंबर गही A बरआ लगी, 10 गही भी A बरआ हेलरकी रई। तो अकय दव संगी बगरो, गुनखी एवंदा बरन गही मनी, तो गुनखी नम्है एवंदा बरन गही मनी, तो ईद मनी काली नाख बरन गही मनी संगी बगरो, चार प्रकार गही मनी काली, जे कि निम्है दव उतारा बरचा है मला। मानिम उतारा बरचा। अन्नेम नाम एरदत, नन्ना गुनकी गही डाड़ा एवंदा किसिम गही मनी। नन्ना गुनकी गही डाड़ा एवंदा किसिम गही मनी संगी बगरो, 12 नंबर गही उतारा कमेंट ना। नन्ना गुनकी यानी क्रिया विशेषण, क्रिया विशेषण गही एवंदा डाड़ा मनी संगी बगरो, कमेंट ना। ओन्द, एंड़, मून्द, नाख। 12 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नन्ना रई। नन्ना गुनकी गही डाड़ा एवंदा किसिम गही मनी। ओन्द, एंड़, मून्द, नाख। तो 12 नंबर गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी मानिम उतारा मनो कालो, D मनो कालो। नन्ना गुनकी गही एवंदा डाड़ा मनी, तो D मनो कालो, इदी ही नाख गोटंग डाड़ा मनी संगी बगरो। चार गो इदी ही भी डाड़ा मनी, है मला, नन्ना गुनकी गही क्रिया विशेषण गही भी चार गो डाड़ा मनी। अन्नेम एरदत 13 नंबर एरदत, कुँड़ुख़ नू परिया ए गोटंग मनी तेंगा। कुँड़ुख़ नू परिया ए गोटंग मनी तेंगा। ओन्द, एंड़, मून्द, नाख। हिन्दी ती समझा के चिके, हिन्दी ती बुझवाना के ओ। पूरा तो मल बुझुअन, लेकिन इदी के माने जैसे कुन नन्ना गुनकी, नन्ना गुनकी यानी क्रिया विशेषण एन्ने तेंगा ओंगदन, जैसे कुन परिया, परिया माने काल, इदिन तेंगा ओंगदन, है मला। अरे इदिम चाड़ रई, कुँड़ुख़ नू परिया ए गोटंग मनी, परिया माने काल। तो अकय दव निम्है जमुर गही मानिम उतारा, मानिम उतारा नना गे चिहुट ननर कादर, कुँड़ुख़ नू परिया एवंदा गोटंग मनी, तो मून्द गोटंग मनी संगी बगरो, तीन प्रकार गही मनी परिया, है मला, मून्द गोटंग। कुँड़ुख़ नू परिया एवं गोटंग मनी, तो तीन प्रकार गही मनी, तीन गोटंग मनी। अन्नेम नाम एरदत एरा इसन 14 नंबर एरदत, केरका परिया एवंदा बरन गही मनी। केरका परिया एवंदा बरन गही मनी। अख बरन गही, नय बरन गही, दोय बरन गही और नाख बरन गही। केरका परिया एवंदा बरन गही मनी संगी बगरो, अख बरन, नय, दोय, नाख। मतलब एन्देर मनो कालो कमेंट ना। 14 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो संगी बगरो कमेंट ना। तो केरका परिया एवंदा बरन गही मनी तेंगना रई, तो इदी मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, D मनो कालो, ईद नाख बरन गही मनी, यानी चार प्रकार गही मनी। केरका परिया एवंदा बरन गही मनी, तो ईद चार प्रकार गही मनी, नाख बरन गही मनी, है मला। अन्नेम नाम 15 नंबर एरदत संगी बगरो, अड़खा बाना बै तुरा गही माने तेंगा। अड़खा बाना बै तुरा गही माने तेंगना रई संगी बगरो, एन्देर मनो कालो, मंडी ओन्ना, थिराबाना, कचकच नन्ना, लूर बुद्धि मन्ना। अड़खा बाना बै तुरा गही माने तेंगा। मंडी ओन्ना, थिराबाना, कचकच नन्ना, लूर बुद्धि मन्ना। BS boy दव पैरी, तो इदी गही मनो कालो 15 नंबर गही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, 15 नंबर गही मानिम उतारा मनो कालो A मनो कालो, एन मनो कालो A मनो कालो। अड़का बाना बै तुरा गही माने मनो कालो मंडी ओन्ना बाना है मला, मंडी ओन्ना बाना। अन्नेम 16 नंबर नाम एरदत, लील खोरा ख़ेख़ेल पुथी एवंदा खंधा नू चिपरकी रई। लील खोरा ख़ेख़ेल पुथी रई, ईद एवंदा खंधा नू चिपरकी रई, एवंदा भाग नू चिपरकी रई संगी बगारो। 16 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। लील खोरा ख़ेख़ेल पुथी रई, ईद एवंदा खंधा नू चिपरकी रई। अकय दव नीम मुरुख दव उतारा नन्ना गे चिहुट ननर कादर संगी बगारो। लील खोरा ख़ेख़ेल पुथी एवंदा खंधा नू चिपरकी रई, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, इदी गही B मनो कालो संगी बगारो, ईद एवंदा खंधा नू चिपरकी रई, तो ईद एंड़ खंधा नू चिपरकी रई, ईद दू भाग नू चिपरकी रई, है मला। अन्नेम नाम एरदत 17 नंबर एरदत संगी बगारो, बेंजा बारी एका डंडी पाड़ना दव मनी। तेंगा, बेंजा बारी एका डंडी पाड़ना दव मनी। करम डंडी, खद्दी डंडी, बेंजा डंडी और पच्चो करम। बेंजा बारी एका डंडी पाड़ना दव मनो। करम डंडी, खद्दी डंडी, बेंजा डंडी और पच्चो करम। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, C मनो कालो, जेक निम्है जमुर गे एरा हेलरकदन एन मानिम उतारा बरआ लगी है मला। बेंजा बारी एका डंडी पाड़ना दव मनो, तो बेंजा डंडी पाड़ना दव मनो, बेंजा बारी बेंजा डंडी पाड़ना दव मनो है मला। बी बॉयज बेंजा डंडी पाड़ना दव मनो बअर कादस, तो बेंजा डंडी। अन्नेम एरदत, उराँव जैतर गही भाखान एन्देर बानर। उराँव जैतर गही भाखान एन्देर बानर। 18 नंबर मेन्ता एरदत, उराँव जैतर गही भाखान एन्देर बानर। नगपुरिया, सदनी खेंदरो, मुंडारी। तो 18 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना, उराँव जैतर गही भाखान एन्देर बानर। कुँड़ुख़ भाखा, सदनी खेंदरो, मुंडारी। उराँव जैतर गही भाखान एन्देर बानर। कुँड़ुख़ भाषा, मनीता कुमारी। तो अकय दव निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा, उराँव जैतर गही भाखान एन्देर बानर, तो कुँड़ुख़ भाषा बानर, है मला, कुँड़ुख़ भाखा बानर। अकय दव मानिम उतारा बरचा निम्है जमुर गही। और एरदत नाम 19 नंबर, पड़हा पंच एका समाज मझी ता संगठन तली। पड़हा पंच एका समाज मझी ता संगठन तली। बिरहोर, उराँव, संथाल, कुमाली। पड़हा पंच एका जनजाति नू ओक्कनर संगी बगरो या एका जनजाति नू मनी, एका संगठन नू मनी, एका संगठन नू मनी। तो ई पड़हा पंच इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी गही मानिम उतारा मनो कालो पड़हा पंच एका समाज मझी ता संगठन तली। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, इदी गही मानिम उतारा मनो कालो B, Oraon मनो कालो, है मला। पड़हा पंच एका समाज मझी ता संगठन तली, तो उराँव समाज मझी ता। अन्नेम गुचा नाम मुन्द मेन्ता एरदत, निम्है मानिम उतारा बरआ हेलरकी रई, इदिक मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो, जे कि निम्है एरालदन जामोर गही एकदम मानिम उतारा बरआ हेलरकी रई। अन्नेम नाम 20 नंबर मेन्ता एरदत, 20 नंबर मेन्ता एरदत, कुँड़ुख़र अखड़ा नू एन्देर नन्नर, कुँड़ुख़र अखड़ा नू एन्देर। कै सेब्बा सेब्बा मेन्ता रई संगी बगारो। कुँड़ुख़र अखड़ा नू एन्देर नन्नर तेंगा संगी बगारो। अहड़ा मोचनर, डंडी पाड़नर अरा नलना तोकनर, सेंदरा बेचनर, झरा बाकनर। तो एका संगी बगर अखड़ा नू केरका रअनर, अब तो दव कुना अखनर ते का कुँड़ुख़र अखड़ा नू एन्देर नन्नर। पहें सहरियर जे रअनर मला, अबड़र बलनर होते के अखड़ा नू एन्देर नन्नर। काहे कि अत्रा तो अड्डा फड्डा ना अखड़ा रई होता, तो अबड़र एकासे अख़ोर। तो 20 नंबर कुँड़ुख़र अखड़ा नू एन्देर नन्नर, कमेंट नना की तेंगनर संगी बगारो। 20 नंबर गही उतारा कमेंट नना, कुँड़ुख़र अखड़ा नू एन्देर नन्नर, अहड़ा मोचनर, डंडी पाड़नर अरा नलना तोकनर, सेंदरा बेचनर, झरा बाकनर। तो अकय दव ढेर बग्गे संगी बगर ही मानिम उतारा बरचा एरा हेलरकदर, इदिक मानिम उतारा मनो कालो B, डंडी पाड़नर अरा नलना तोकनर, इदिक मानिम उतारा B मनो कालो। अन्नेम नाम 21 नंबर एरदत, खद्दी नू एका पूपन मेझरनर, खद्दी नू एका पूपन मेझरनर, मदगी पूप, नौर पूप, क्रोंजो पूप, गेंदा पूप। खद्दी नू एका पूपन मेझरनर, मदगी पूप, नौर पूप, क्रोंजो पूप, गेंदा पूप। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, खद्दी नू एका पूपन मेझरनर। तो 21 नंबर ही एरा हेलरकदर निम्है जमुर ही एकदम मानिम उतारा बरआ हेलरकी रई। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो, खद्दी नू नौर पूपन मेझरनर, है मला, जे कि नीम होरमर अख़दर होते, और अख़दर एकासे मला होरमर नाम खद्दी बीचका रअदत, है मला, या बीचका रअदत, नलका रअदत, तूक्का रअदत, तो नाम एकासे बल्लोत। अन्नेम गुचा एरदत ता मुन्द मेन्ता एरदत, 22 नंबर, एका घाली बिसु सेंदरा कानर, एका घाली बिसु सेंदरा कानर संगी बगारो। ऑप्शन रई, चेंप घाली, रोपा घाली, जेठ बिड़ना घाली, करम बेड़ा। तो 22 नंबर की मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना। एका घाली बिसु सेंदरा कानर संगी बगारो। नेन बिसु सेंदरा केरका रअदर अबड़र यस और यस ननके। यस नू जवाब चिके, नेन बिसु सेंदरा केरका रअदर। यस ननके संगी बगारो, नेन बिसु सेंदरा केरका रअदर। इदिक पैत नू तनी सुना कमेंट ननके तो। बिसु सेंदरा नेन केरका रअदर। और यस नना और एका घाली नू गा मनी आद जेठ बिड़ना घाली नू मनी the और बिसु सेंदरा एवंदा साल नू मनी, एवंदा चान नू मनी, अदिन कमेंट नना और बिसु सेंदरा नू एन्दरा मनी एकटे अदिन भी तेंगा चिआ। सौकेट नू तेंगना गही चिहुट नना तो, मतलब एवंदा साल नू बिसु सेंदरा मनी और बिसु सेंदरा नू एन्दरा मनी अदिन कमेंट नना की तेंगा एकटी। ओन्टा यस ने केरकी रहचा ओन्टा, और नेने केरका दरा बड़े यस जवाब ना और एवंदा ईस्वी चान नू बिसु सेंदरा मनी अदिन तेंगा, और बिसु सेंदरा नू एन्देर मनी अदिन तेंगा। तनी सुना टूड़ा नीम भी कष्ट नना तनी सुना। मेतर खली कानर। लेकिन अबरी नम्है अक्कुन ता हन्नी जमाना नू, आधुनिक जमाना नू अब नाम एन्देर ननोत, मुक्कारिन भी लेले होत है मला। कोई दिक्कत मल्ला, कोई दिक्कत मा मनो। तो तेंगा संगी बगरो, एवंदा ईस्वी साल नू, मतलब एवंदा साल नू बिसु सेंद्रा एक बरकानर। हाँ, जनी शिकार 12 साल बाद आद ठीक रई, लेकिन बिसु सेंद्रा चले गुचा बे, इन्नम तनी सुन तेंगदन संगी बगरो। एका घाली बिसु सेंद्रा कानर। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो बिसु सेंद्रा। तो बिसु सेंद्रा 3 साल नू कानर संगी बगरो, एक बार कानर बिसु सेंद्रा। और बिसु सेंद्रा नू कालर की असन, कालर की अबड़र जैसे 1 सप्ताह की या तो 3 दिन की रात रई, बिसु सेंद्रा रात रई। असन कालर की तमाक मंडी गुट्ठी ओना गे हुरमी होचका रअनर, और असन कालर की जे सेंद्रा बेचनर, बाकी तो सेंद्रा बेचनर दिम, लेकिन असन बैठकी बेसे मनी संगी बगरो, असन ओक्कनर होरमर, और बिसु सेंद्रा जैसे मान के चला 27 पड़हा रई, सात पड़हा गे बिसु सेंद्रा उक्का रई, तो आ सात पड़हा नू एवंदा पद्दा बरई, अबड़ा गे एन्दराम शिकायत पिकायत हुरमी अबड़र मेन्नर, और आ पद्दन चलवा गे एकासे नन्ना रई, एकासे मल नन्ना रई, नियम कमनर। नाम अदिन नम्है हाई कोर्ट, उच्च न्यायालय हूँ बआ ओंगदत बिसु सेंद्रन, है मला। असन कालर की नियम कमनर कि मतलब मान के चला इसन सात पड़हा नू इसन नियम कमदत कि सात पड़हा नू पद्दा खोप्पा बरआ लगी, अइय्या साउंड मल्ला खरखाना, और अइय्या साउंड खरखा चिच्चर होले 50,000 जुर्माना लग्गो। एन्ने अगर नियम कमचा चिच्चर बिसु सेंद्रा नू, तो आ सात पड़हा ता गे होरमर गे अदिन फॉलो नना गे लग्गो। और ने अगर साउंड अरखिया खरखाचर होले अबड़र गे 10,000 जुर्माना लग्गो। एन्ने नियम कमचा चिच्चर होले आ नियम होरमर गे फॉलो नन्ना पड़ारो, और ने खरखाचर साउंड अबड़र गे 10,000 जुर्माना चिअना पड़ारो। और फिर अगर एन्ने भी नियम कमचा चिच्चर, असन काला की नियम कानून कमनर संगी बगरो, एकदा नियम नू खरा एत्ता लगनर, एकदा मा एत्ता हरकनर, अदिक बारे नू असन चर्चा मनी, है मला। बिसु सेंद्रा नू चर्चा मनी, कत्था कछनखरी, असन नियम कानून कमनर असन, असन होरमा पद्दियर कानर ओन्टा दुगो एड़पा ता, और असन फैसला नन्नर और असन जे नियम कानून बनी, अदिनुम नम्है इसन पड़हा नू फॉलो नन्नर, है मला, बिसु सेंद्रा नू। तो अब गुचा मुन्द आगे बढ़रदत कदत, 23 नंबर बढ़रदत कदत नाम आगे, मुन्द नंबर एरदत, कुँड़ुख़र एका चंदो नू खद्दी सरहुल मनाबानर। कुँड़ुख़र एका चंदो नू खद्दी सरहुल मनाबानर संगी बगरो, कमेंट ना। कुँड़ुख़र एका चंदो नू खद्दी सरहुल मनाबानर। चैत चंदो, माघी चंदो, कुंवार चंदो, कार्तिक चंदो। 23 नंबर की मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट ना। कुँड़ुख़र एका चंदो नू खद्दी चंदो मनाबानर। और एंग तेंगते आके दव लगी खुसमारका लग्गा हेलरकी का बिसु सेंद्रा एन भी केरका रअदन, है मला। तो बिसु सेंद्रा खेद्दे ते ईरका रई, आके दव ते ईरका रई, तो अदी चड्डे बढ़िया से अब अख़दन का एकासे मनी बिसु सेंद्रा नू, एकासे मल मनी। और निमन मेंजका रहचकन संगी बगरो बिसु सेंद्रा ने ने केरका रअदर, तो नीम ओन्टा दू जना खाली उतारा चिच्चकर, है मला। लेकिन एक बार नमा जामो बिसु सेंद्रा काला की एरना रई, बिसु सेंद्रा एकासे मनी से। लोहरदगा एरिया क्षेत्र नू एन ईरकन संगी बगरो, हुरमी पड़हार अपन अपन जगह नू, अपन अपन अड्डा गुसन कानर बिसु सेंद्रा। कभी 23 पड़हा, तो कभी सात पड़हा, तो कभी नौ पड़हा, तो कभी 20 पड़हा, एन्ने कानर। लोहरदगा नू अक्कुन इदी बड़ी चलती रई। असन बिसु सेंद्रा बड़ी कानर। असन मुरुख एरा गे ख़क्खरई। तो जगराम उराँव एका तरले बअर कादय, एका जिला तरले। तो 23 नंबर की मानिम उतारा एन्देर मनो कालो संगी बगरो, जगराम उराँव एका तरले बअर कादय, एका जिला ते। और 23 की मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो, और राँची। हाँ, राँची तले अत्रा बग्गे मल कानर, और गा अक्कुन नन ख़क्खरा हेलरकी रई कि लातेहार तरले हूँ बग्गे मल कानर, लातेहार एरिया तरले भी। एन भी लोहरदगा ती एन बिसु सेंदरा केरका रहचकन, है मला। लोहरदगा ती एन बिसु सेंदरा केरका रहचकन, तो ढेरे सिखरआ गे ख़क्खरा एम्है बिसु सेंदरा मुन्द उल्ला गही रहचा। है मला, तो ये ढेरे कुछ सिखरआ गे ख़क्खरा एंगा गे। मतलब जे अनुभव एन खाली बचचका रहचकन कि एकासे मनी, एकासे मल मनी, अरा अदिन एन एरा की बरचकन, है मला, अचीवमेंट नना की बरचकन, तो अका एंगा दव लग्गिया नम्है बिसु सेंदरा। हने बअदन कि निमन भी सजेशन चिअदन का ओन्द एड़खवा नीम भी बिसु सेंदरा एकसन मनो, ऑर्गेनाइज मनो, होले चील काल के ईद लोहरदगा गुमला नू अक्कुन बग्गे एरा गे ख़क्खरी, है मला। डेली डेली उल्ला उल्ला असन बिसु सेंदरा बैठकी मनते रहत रई। असन नम्है ख़ोंड़हा के लिए, नम्है समाज के लिए मुरुख धरी नलख मना हेलरकी रई, है मला। अबड़ा एरिया नू। और राँची नू भी मना हेलरकी रई, मल मना लगी से कत्था मल्ला, हुरमी गुसन नम्है नलख मना लगी, केरमे, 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 केरमे मना लगी। हने बअदन टूड़ा बचा होशियार मना, चेटगर मना संगी बगरो, नमा गे आगे एरना रई। अन्नेम नाम एरदत गुचा 24 नंबर एरदत संगी बगरो। नामे पिंजका बक एकदा तली, नामे पिंजका बक एकदा तली, बुधु भगत, जतरा, पेट और एम्बा। तो नामे पिंजका बक एकदा तली संगी बगरो, अदिन भी कमेंट नना रई निमा गे। नामे पिंजका बक एकदा तली, अदिन भी कमेंट नना संगी बगरो। नामे पिंजका बक एकदा तली, बुधु भगत, जतरा, पेट, एम्बा। तो 24 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना संगी बगरो। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, नामे पिंजका, जे कि इदी गही मानिम उतारा मनो कालो, जे कि निम्है जामो संगी बगर गही एरा हेलरकदन, A उतारा बरआ लगी बुधु भगत, नामे पिंजका मनो कालो। प्रमोद दौ पैरी, अक्कुन मेन्ता नम्है मुंजरने वाला रई, हने नीन बरआ हेलरकदय। अन्नेम नाम एरदत 25 नंबर एरा, गुनखी यानी विशेषण बक एकदा तली। इसन छटना रई संगी बगरो, चाजना रई कि गुनखी यानी विशेषण बक एकदा तली। दौ एड़पा, अड्डो, टटखा, परता। इसन गुनखी यानी विशेषण एकदा तली, अदिन कमेंट नना की तेंगना रई संगी बगरो। तो नम्है 25 गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, गुनखी यानी विशेषण, इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो, A मनो कालो संगी बगरो, दौ एड़पा। जामो संगी बगर गही एरकन एन मानिम उतारा बरआ लगी दौ एड़पा, है मला। अन्नेम गुचा नाम 26 नंबर एरदत, कुटका ओसगा उल्ला उल्ला काली, तेंगा एन्दरा हिके संगी बगरो, ईद बुझुवल रई, कुटका ओसगा उल्ला उल्ला काली, तेंगा एन्दरा हिके। ऑप्शन रई, केड़ा, ततखा, उसंगी, कूम। कुटका ओसगा उल्ला उल्ला काली, उल्ला उल्ला काली मने भितरे भितरे काली। एन तिंका रहचकन निमन उल्ला उल्ला और उल्ला उल्ला के बारे में, उल्ला उल्ला काली और उल्ला उल्ला की पैत नू। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, कुटका ओसगा उल्ला उल्ला काली, इदी गही मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो संगी बगरो, उसांगी मनो कालो, C, उसांगी। उसांगी नीम ईरका रअदर होते, जे नम्है उगता रअत रई मला इसन, उगता रअत रई इसन आगे तरा लग्गी उसांगी। हाँ, लेकिन ढेर बग्गे संगी बगर ईरका रअदर रअनर होते एन घोखदन, हैं, उसांगी इसन आगे तरा लग्गी, मुन्द तरा लग्गी इसन उसांगी। और ईद भितरे भितरे काली है, जब गोहला उइदत अब आकी। अन्नेम गुचा नाम इसन आगे एरदत, 27 नंबर एरदत नाम संगी बगरो। तिगा बाचका चिन्हा एकदा तली। तिगा बाचका चिन्हा एकदा तली, इसन चिन्हा ती भी मेंजा चिचकी रई संगी बगरो। उसे इदी ती तो एन बग्गे मेन्ता मल ईरका रअदन, है मला। पहें अख़आ कला तिगा बाचका चिन्हा अगर कभी मेंजा चिच्चन मेन्ता नू, होले तिगा बाचका चिन्हा ईद मनो कालो नम्है B मनो कालो संगी बगरो, तिगा बाचका चिन्हा ईद हिकी, है मला। अन्नेम नाम गुचा एरदत, 28 नंबर एरदत, गोट पिंजका बक बेद्दा। गोट पिंजका बक बेद्दा संगी बगरो, जतरा, सोना, रूपा, लूर। तो 28 नंबर गही उतारा नना, जतरा, सोना, रूपा, लूर। गोट पिंजका। तो गोट पिंजका बक इदिक माने हने बक बेद्दना रहचा। तो इदिक मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A जतरा मनो कालो, जेक निम्है जमो संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी एरा हेलरकदन। गोट पिंजका बक बेद्दना रहचा, तो इदिक मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, जतरा, जेक निम्है दौ उतारा बरचा। है मला। अन्नेम नाम एरदत, 29 नंबर एरदत संगी बगरो। केचका ओय नाखई, एन्दरा तली तेंगा संगी बगरो, ईद बुझुर नखरना हिकी, बुझुवाइल हिकी, केचका ओय नाखई, एन्दरा हिकी तेंगा। चपुआ, बंदूक, खाड़, कूम। 29 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना रई, चपुआ, बंदूक, खाड़, कूम। चले, 29 नंबर केचका ओय नाखई, ईद एन्दरा मंजा केरा, चपुआ मंजा केरा संगी बगरो। तो इदिक मानिम उतारा मनो कालो चपुआ मंजा केरा। लेकिन नीम बुझाबाना गही चिहुट नना संगी बगरो, चपुआ मने एन्दरा मनी अदिन बुझाबाना गही चिहुट नना तेंगा। तो कमेंट ननर की चपुआ मने एन्दरा मनी से अदिन कमेंट नना संगी बगरो। 29 नंबर, चपुआ मने एन्दरा मनी अदिन तेंगना गही चिहुट नना। चपुआ मने एन्दरा मनी काली कमेंट नना। जगराम बाचस पता मल्ला सर एंगा गे। एका संगी बगर दिम, अक्कुन कहे कि कमेंट नू गे जमो संगी बगर गे ईरकन मानिम। प्रमोद उराँव बअर हेलरकस खाद नू रई। लो मनी अइय्या ती उरखी। ई सरोज कुमारी रई, आद बढ़िया बुझवाना गे चिहुट नंजा, लोहरर गुसन उसांगी पजवाना गे धुकना। इसन हूँ बढ़िया बुझवाना गे चिहुट नंजस, तंग्है तरीका से, है मला। चपुआ एन्दरा बअनर से केचका ओय नाखी, तो ईद एन्दरा मनो कालो संगी बगरो, लोहरर गुसन रई। चले, निम्है मुन्द झनर गही निम्है मानिम उतारा बरआ लगी और नीम तेंगना गही बुझवाना गही चिहुट नना हेलरकर रअदर। लिटिल अंशु आयुष, ताका धुकना लोहरर गुसन रई। हाँ, चले निम्है मानिम उतारा बरआ लगी, आदिनुम बअनर चपुआ संगी बगरो, जे कि लोहरर गुसन रात रई उसांगी पजवाना वाला। एकासे रात रई साइकिल गही पैडल जैसन रात रई नीम बाचा संगी बगरो, साइकिल गही पैडल इसन एकासे रई एन बुझवाना गही चोट नलदन। मान के चला इसन एन्ने पैडल लक्की रई एन्ने, और इस्ते कुना इसन इबड़ा रई एन्ने धुकना इसन रई, इसन चिच्ची रई, इसन ढेरे बग्गे इसन हन्नी रई, कोइला वाला चिच्ची रई, और इसन पैडल रई इसन। इस्ते कुना इबड़ा रई एन्ने एन्ने किरता हेलरका रअनर, इस्ते कुना इसन इबड़ा रई एन्ने एन्ने किरता हेलरका रअनर, होले इस्ते कुना एन्दरा ताका लेबदा लगी, इसन ताका लेबदा लगी, और इसन एन्दरा नलर चिच्ची करे इसन उसांगिन इसन पजवा हेलरका रअनर संगी बगरो, है मला। तो इसन पैडल लेखा रहतर, इसन किर्रा चिता रहतर, इसन पजवा चिता रहतर नर, इदिन बअनर चपुआ संगी बगरो। इदिम केचका ओय नाखी, बअना गही माने चपुआ, इदिनुम बअना गही माने रई, इदिनुम तेंगना गही माने रई, है मला। इस्ते कुना ताका उरखी, और इसानुम कोइला रहतर, अदिन गरम नना नना पजवानर हन्नी उसांगे गुट्ठी। तो अब एन घोखदन नीम अक्कर केरकर होते दव कुना चपुआ मने मनी काली, आदिम मनी काली, है मला। तो नड़गा फड़गा या तो हन्नी मकई गुट्ठिन उरखना वाला चपुआ मल मनी। तो अब एन घोखदन कि नीम बढ़िया से अक्कर केरकर होते। और लास्ट मेन्ता एरा संगी बगरो इन्ना ता लास्ट ता इसन रई, इदिम रई इन्ना ता लास्ट मेन्ता। एरा इसन उल्ला खोचोल बाहरी पोट्टा, एन्दरा हिकी ई तेंगा। उल्ला खोचोल बाहरी पोट्टा, इदी मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना। हुका, मोड़ा, तांतर, कठड़ा। तो B बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन, जगराम उराँव लाइक नना होरमा ओंघोन। तो लाइक नना संगी बगर होरमर ओंघोन लाइक नना चा, 15 झन नीम रअदर, 16 झन, और लाइक एरा इसन मल्ला नीम, तो एक बार जोर ननर की लाइक नना चा इसन। जो है मैं नंजा चिचकी रई एंगा लग्गा लगी। उल्ला खोचोल बाहरी पोट्टा, इदी गही मानिम उतारा एन्दर मनो कालो संगी बगरो। तो एरा हेलरकदन निम्है जामो संगी बगर ही एकदम मानिम उतारा बरआ हेलरकी रई। उल्ला खोचोल बाहरी पोट्टा, ई 30 नंबर गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, एरा हेलरकदन जामोर गही मानिम उतारा बरआ लगी है मला। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो B मनो कालो संगी बगरो, मोड़ा मनो कालो है मला, मोड़ा। तो इदी गही मानिम उतारा B मनो कालो मोड़ा, जे कि जामो संगी बगर गही मानिम उतारा बरचा। तो मोड़ा मने एन्दरा मनी संगी बगरो, अदिन बुझवाना गही चिहुट ना। मोड़ा, मोड़ा एन्दरन बअनर अदिन बुझवाना गही चिहुट ना संगी बगरो। मोड़ा एन्दरन बअनर अदिन बुझवाना गही चिहुट ना। मोड़ा एन्दरन बअनर अदिन बुझवाना गही चिहुट ना संगी बगरो। मोड़ा। जगराम बअर कादस धान खेस उइना, धान रखने के लिए बनाया जाता है। चले, अकय दव, नीम अकय दव ती बुझवाना गही चिहुट नंजकर, है मला। अरखा उइना सनगिन, मोड़ा बुसउ गही कमनर, खेस उइना। अकय दव बुझवाना गही चिहुट नंजकर नीम, लेकिन अक्कुन नमा गे मोड़ा एरा गे मल ख़क्खरे है मला, लेकिन काल ये मोड़ा, मोड़ा आद हनी बनआ लिया, अबड़ा गही दिम बनआ लिया और हनी बुसउ गही बनआ लिया, फिर हन्नी गिन भी नना लगियर, बाँस मइय्याँ ते बुसउ चिआ लगियर और मोड़ा कमआ लियर और बआ लियर की, हाँ, जूही मेंजबा लगी जो बड़ा सा खचली मने खेस उइना वाला। तो अकय दव नीम होरमर ईरकादर, एन घोखा एरकादन। हेस्से की भी बना लिया जे कड़ियर की एन्ने एन्ने कड़ते कड़ते इसन एन्ने एन्ने इदिम बरते बरआ लिया और इसन मइय्याँ ती हेस उइयर और ये डलआ लियर और फिर मइते गुना हन्नी करे खेस्सा नुम चिअर की गोबारी करे छबआ चलियर और मोड़ा नू उइया लगियर है मला मोड़ा नू। तो इदिन ढेर नम्है पहिले तो पुरखर आयो बाबर उइया लगियर, अक्कुन तो खेस उइया गे दव दव हन्नी मंजा केरा, बोरा मंजा केरा, इज्जो तो अक्कुन तो ड्राम नू भी उइनर, हेस्सा उइना से अच्छा बढ़िया चुंजतानर ले होनर, और ड्राम नू बिटना चिनर और उइनर अक्कुन है मला, अक्कुन एक से एक तरीका मंजा केरा उइया गे, तो अक्कुन मोड़ा एक नमक बग्गे मल खखरी, पहले नमक दत मोड़ा एन्दरन बअनर आदिम नमा गे अकय दव कत्था रई है मला, तो मोड़ा अदिनुम बअनर, तो निम्है मंजा केरा संगी बगारो, और निम्है अकय दव चिहुट रहचा ईरकन, अकय दव तैयारी, दव कुना तैयारी रई, एन्नेम बनचका उइना रई। और ओन्टा कत्था एन निमन बओन चो संगी बगारो, नीम एरदन मतलब कमेंट नंदर और बअदर कभी कि बीए ही बचताचा, कभी बअदर नेकिम बअनर बीए ही बचताचा, तो नेकिम कभी बअनर कि एमए ही बचताचिया, और नेकिम कभी बअनर कि 10th ही बचताचिया, और जा एका बारी, एका बारी बअनर एरदन मला, जे एका बारी बिड़ना अंड़सकी रओ। एन्ने भी एरदन संगी बगर कमेंट नन्नर का बअनर कि सर, बीए नू एन एन्दरा हूँ मल बचचकन, एन्दराम भी क्वेश्चन गुट्ठी रई होले अदिन तेंगा नेला एग्जाम रई। अब नेला ने एग्जाम रई और इन्ना तेंगोन होले कौन सा पहाड़ धसो चोस आस, कौन सा परता धसो चोस, या ने कमेंट नन्नर अन्ने, या तो व्हाट्सएप नू ने मैसेज नन्नर अबड़र कौन सा परता धसो चिओर, नेला एग्जाम रई इन्ना तेंगोन से एन्दरा पढ़ाई मा मंजा और नेला एग्जाम रई इन्ना तेंगोन ते एन्दरा परता धसो चिओर। तो अबड़ारिन जय सी बात एन रिप्लाई मल चिच्चका रअदन। अब एन्देर नेला एग्जाम रई इन्ना मेन्नर। इन्ना अबड़न एन्दरा एन्दरा तेंगोन, एक दिन नू एन्दरा एन्दरा तेंगोन। तो अन्ने मनी कली, तो नीम बीए गही या एमए गही या 9th class गही या 10th class गही एन्ने बचआ बेद्दोर, होले नीम कम से कम 20 गो जैसे ग्रुप कमआ संगी बगारो, 20 गो, 30 गो, जितना प्लस जोड़रा सकदर, अन्ने जैसे ग्रुप कमआ और तब उसके बाद बआ का या बचता चिआ सर, एम 20 गो आलम रअदम बीए नू बचना वाला, या 20 गो आलम रअदम एमए नू बचना वाला, या 20 गो आलम रअदम 10th class नू बचना वाला। ओन्टा आलर गही चलते खाली एन मल मला बचता सकदन, और ओन्टा आलर गही चलते खाली कै गो क्लास नू बचतोन एन? मतलब ओन्टा आलर गही चलते खाली बीए वाला नू बचतोन कि ओन्टा आलर गही चलते एमए वाला नू खाली बचतोन कि ओन्टा आलर गही चलते 10 क्लास नू बचतोन? तो अन्ने कम से कम नीम 10 गो, 15 गो, मतलब 20 गो जैसा ग्रुप कमआ प्लस जितना और उसके बाद बचता बा होले तब न जैसे 10th class गही दिम तो लाइव क्लास बचतोन, अब कि 10th class वाला दिम मार और कम से कम 20 गो, 30 गो मार और ते एन्दरा बढ़िया लगो बचता गे। कत्था आद रई। जूही मेंजबा लगी कंपटीशन की तैयारी नन्दन, तो ईद अक्कुन ता जे मेन्ता रहचा, ईद गा कंपटीशन गही मेन्ता दिम रहचा। अक्कुन ता मेन्ता रहचा, आद कंपटीशन गही दिम मेन्ता रहचा। अब जा अक्कुन जैसे नीम बओर का अक्कुन बओर बीए गही बचता चिआ सर, तो बीए गही नीम बओर कि सर, एन तो बीए नू बचआ रअदन तो बीए गही बचता चिआ, लेकिन बीए गही और एन 15-20 गो एस्ते बेद्दोन। तो 15-20 गो एस्ते बेद्दोन, बीए नू नीम कादर कॉलेज, तो कॉलेज कादर तो कॉलेज नू का असन बीए नू जे निम्है सेमेस्टर 1 रहत रई, सेमेस्टर 2 रहत रई, अइय्या का ओन्टा आलर रहतनर का पाँच गो आलर रहतनर का 10 गो आलर रहतनर, अइय्या 300, 500, 1000 आलर रहतनर। तो 1000 आलर नू कम से कम नीम तेंगोर, होले कम से कम 20 गो आलर मा मेनोर, का हाँ, इसन बचता, इसन बचओत होले 20 गो आलर मा बचओर असन। तो एकटी निमक भी नलख ननक लगो, तेंगनक ननो बाग लगो के इया कुँड़ुख़ पढ़ाई मनी। तो इया नाम कुँड़ुख़ पढ़ोत गुचा बीए गही मास्टरसिन मिलदर की बअदत की बचता चिआ गे, होले एन बचतोन चोन। इया दिक्कत रई, या तो 10 क्लास गही, या तो 12 क्लास गही। तो निमक भी एकटी नलख ननक लगो, उसके बाद जा करके मनो। अब ओन्टा आलर गही चलते मल मा बचता सकदन एन। और अइय्या बचतादन बीए नू होले एमए गही डिमांड बरई, एमए गही बचतादन होले 9th class गही डिमांड बरई, 9th class बचतादन तो 10th class गही डिमांड बरई। और आलर मलका चड्डे एका ये बचतोन समझ नू मल बरई। और अक्कुन जेएसएससी सीजीएल गही अक्कुन पूरा फॉर्म गुट्ठी भर्रा हेलरकी रई, तो अक्कुन इदी गही दिम अक्कुन बचता हेलरकदन। अक्कुन जैसन मेन्ता चलरकी रहचा, जेएसएससी सीजीएल के लिए भी इम्पोर्टेंट मेन्ता रहचा है मला। इसे कम से कम अक्कुन जे रहचा से 15 गो मेन्ता रहचा, हुरमी दिम से बिड़ना नू गा बरचकी रहचा, अबड़ा दिम रहचा, तो इम्पोर्टेंट बेसे दिम मेन्ता रहचा इबड़ा हुरमी है मला। एन्ने 30 गो फिर पुतबेरी खमा, 30 गो मा पुतबेरी खमा 50 गो मेन्ता ओन्दरना गही चिहुट ननोन। तो कहे कि पैरी खमा अक्कुन होरमर गही नलख रहत रई, आदि चड्डे हन्नी खमा जुड़रके पुतबेरी खमा 7 बजे से 8, 8:30 बजे तक क्लास मनी, अइय्या ढेर बग्गे मेन्ता नन्तोन है मला। तो ठीक अन्ते इन्ना होरमारिन दव उल्ला और एक बार जोहार जामोरिन। और नेका गे मेंदरा मेन्ना रई संगी बगरो तो कमेंट नना, 3 मिनट की बेड़ा रई चले। नेका गे मेंदरा मेन्ना रई होले कमेंट नना सकदर। ओके सर। उषा बाली धैन सर, अजम दव लग्गिया। धैन बअदन एन भी निमा गे दव लग्गी, होले एंगा गे मोटिवेशन ख़क्खरई कि एन दव से तेंगा हेलरकदन है मला। तो तेंगना रई निमा गे भी एकासे लग्गिया, एकासे मा लग्गिया, या तो फिर एन्ने मन्ना चाही सर, तेंगा सकदर, बआ सकदर। अब निमा गे दव मल लग्गी होले एंगा बचतचका एन्दरा फायदा थोड़ी मनो। तो ठीक इन्ता इन्ना दव उल्ला, होरमारिन ओन खमा जोहार। पुतबेरी खमा बरोत नाम 7 से 8 बजे तक एरोत मेन्ता, एन्ने 8 एन्दरा 8:30 बजे तक भी एरा सकदर, 50 गो मेन्ता एरोत। पुतबेरी क्लास मनो 7 से 8, 8:30 बजे तक क्लास मनो, तो पुतबेरी खमा जोड़रके अइय्या भी एन्नेम दव दव मेन्ता ओन्दरना गही चिहुट ननोन। संतोष उराँव बात पैरी ओन्दा बजे तक क्लास मनी, पैरी 5 बजे ती 6 बजे तक क्लास मनी नम्है। तो पैरी 5 ती 6 बजे तक क्लास मनी नम्है, 6:30 तक भी मना सके, कभी कभी काल मनी काली। तो इदिनुम एन कभी क्लास मा नन्तादन मला, होले नम्है जे कुँड़ुख़ एजुकेशन चैनल एन्ने करके टेलीग्राम ग्रुप रई, अइय्या ज्वाइन मना कला, अइय्या एन मैसेज तैदन चिदन, और व्हाट्सएप ग्रुप भी रई, अइय्या लिंक भी डालचका रई, अइते कुना व्हाट्सएप ग्रुप नू भी चिल बरा। तो इबड़ा ग्रुप नू एन सॉकेट नू तेंगदन चिदन कि इन्ना क्लास नन्ता अगडा मल्ला, होले निमा गे भी दव मनी काली और एंगा गे भी दव मनी काली निमा गुस्सा है मला। नहीं तो माले कालम क्लास नन्ता ओंगदन ले असरा लक्की रात्रि। कुँड़ुख़ एजुकेशन चैनल एन्ने करके टेलीग्राम गही नामे रई। टेलीग्राम नू कालर की कुँड़ुख़ एजुकेशन चैनल सर्च लओर होले चइल बरओ। फिर अस्ते कुना व्हाट्सएप ग्रुप गही लिंक शेयर नंजका रअदन, अइते कुना व्हाट्सएप ग्रुप भी जोड़रके कालके। होले एन्दराम भी कत्था कछनखरना रहत रई, होले एंगा गे भी सेब्बा मनी और निमा गे भी सेब्बा मनी काली। एन्देरगे का अइय्या नाम 200 प्लस स्टूडेंट रअदत, बचऊ आलत रअदत, तो अइय्या एन्दराम भी सवाल गही जवाब डिस्कशन भी मनी काली। तो एन्ने बार की ग्रुप कमचका रई, आ ग्रुप नू होरमत नाम जमुत कुँड़ुख़र दिम रअदत, अइय्या एन्दराम भी कुँड़ुख़ मेन्ता मल बुझुरओर या एन्दराम भी, तो अइय्या नीम कमेंट नना, कछनखरआ, डिस्कशन नना, अधिक लिए अबड़त कमचका रई, अइय्या डिस्कशन नना गे बिंदास अइय्या चिच्चका रई। एन्दरा मेन्ता चेल बरचा मल समझ नू बरआ हेलरकी रई, तो एन्देर नन्ना रई आ ग्रुप नुम डलना चिन्ना रई, फोटो नतगर के और बअना रई कि नेकी एन्देर तो तेंगा। अब 200 आल नू ने अख़ोर अबड़र तेंगोर दिम, है मला। तो अन्ने घोखार की एन कमचका रअदन। तो ठीक अन्ते इन्ना जमोरिन दव उल्ला एक बार जोहार जमोरिन।